सुशांत पिता हे बापा कुह पिता तो बड़ भाई को नहीं तो माँ आओ सेनापति बलवंत ता मामू घर को जाइछन्ति हाँ पिता कर्नाटक राज्य को सुशांत कुह पिता हे बापा हेले आज की एक सप्ताह है गला हाँ पिता से माने आसुनाहांती कुह सुशांत पिता हे बापा अरे तू शीघ्र जा आओ तो बड़ भाई को नहीं आ मामू घर को शीघ्र जाए बड़ भाई को नहीं आसबी हाँ बापा पिता ताहेले अपेक्षा करंतु मु शीघ्र जाए बड़ भाई को नहीं आसुची पिता ठीक अच्छी बापा हाँ पिता अपेक्षा करंतु शीघ्र जाए मामू घर को बड़ भाई को नहीं आसुची महाराज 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 ये प्रभु जगतर नाथ जगन्नाथ ये दिन पर दिन ए कलिंग राज्य रे ये केमितिका महाराज महाराज जीवन रे कौनसी राज्य रे एमिति घटना देखी नहीं आज प्रथम थर पाई मो ए कलिंग राज्य रे ए घटना सच देखे सेनापति बलवंत एटा तो बड़ आश्चर्य कथा महाराज मो कलिंग राज्य रे अरे कौन घटना घटिबो महाराज सेनापति बलवंत आज्ञा महाराज मो ज्येष्ठ पुत्र जयंत औ महाराणी प्रियंका कौन से माने आसुनाहांती सही कथा महाराज ए बलवंत आपण जदि धैर्यर सहित शुणी पारिबे ताहेले मु निश्चय प्रकाश करिबी आपण सेनापति बलवंत आज्ञा महाराज महाराणी प्रियंका औ मो ज्येष्ठ पुत्र जयंत से माने केबे आसीबे महाराज आपण धैर्यर सहित शुणी पारिबे प्रकाश करिबी निश्चय महाराज बलवंत आपण जो दिन आदेश करिथिले मामू घर जीवा पाई हां बलवंत हेले मामू घर जाऊ जाऊ गोटिए जंगल पड़ी थिला से जंगल रे मांक मंदिर थिला से मांक मंदिर रे आमे दर्शन करी मामू घर जीवा कथा हेले से मांक मंदिर रे दर्शन करी आमे मामू घर जाऊथिलु जाऊ जाऊ मते अदा बाटरे महाराणी मते भंडेई देई आपणक ज्येष्ठ पुत्र जयंत को नहीं महाराणी बाटरे जीवन रे हत्या करी महाराज हे बलवंत आज्ञा महाराज तमे सब कौन गपी चालू छ नहीं महाराणी प्रियंका समितिका नुह माने ज्येष्ठ पुत्र जयंत को छोट बेलठू लालन पालन करी हाँ करी औ दुटी पुत्र को बहुत भलो पाहंती कौन से हेले करिबो से समय रे कोन तांकर बुद्धि आसिला का बुद्धि बणारे से काम करिथिले हेले मो केमिति जानिबी महाराज सेनापति बलवंत महाराज मते विश्वास हेउनी मु विश्वास करिबी काहे के महाराज
ମୋ କଥାକୁ ଥରେ ମାତ୍ର ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ। ମହାରାଣୀ କହୁଥିଲେ ମୋ ଜନ୍ମ କଳା ପୁଅକୁ ଯଦି କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ରାଜନ କରିବି, ହେଲେ ବଡ଼ ପୁତ୍ରକୁ ଯଦି ରାଜ୍ୟ ସିଂହାସନ ଦେଲେ ଏ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ଭିକ ମାଗି ଓଇଠା ଅନ୍ନ ଖାଇ ମୁଁ ଏ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚିବି। ସେହି କଥା ପାଇଁ ଆଜି ମୋତେ ସେ ଅରୁଣ ଜଙ୍ଗଳ ମଧ୍ୟରେ ମୋତେ ଭଣ୍ଡାଇ ଦେଇ ଆପଣଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ପ୍ରିୟଙ୍କା ମହାରାଣୀ ଆପଣଙ୍କ ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ରକୁ ଜୀବନରେ ହତ୍ୟା କରି ନା ସେନାପତି ବଳବନ୍ତ ମହାରାଣୀ ପ୍ରିୟଙ୍କା କା ବୁଦ୍ଧି ବଳରେ ମୋ ଦୁଷ୍ଟ ପୁତ୍ର ଜୟନ୍ତକୁ ଜୀବନରେ ମାରି ଦେଇଛି। ସେ କାବୁଧି ବଳରେ କରିଛନ୍ତି, ହେଲେ ମୁଁ କଣ ଜାଣିବି? ସେ ସମୟରେ ତ ମୁଁ ନଥିଲି ମହାରାଜ। ସେ କାଳ ନାଗୁଣୀ କଣ କରିଛି? ପ୍ରଭୁ ଭଗବାନ, ଏ କଳିଙ୍ଗ ରାଜ ସିଂହାସନ ପାଇଁ ସେ କାଳ ନାଗୁଣୀ ଛନ୍ଦମୟୀ ପିଚାସି ମତେ କହିଥିଲେ ତା ପୁତ୍ର ସୁଶାନ୍ତକୁ ମୁଁ ହସି ହସି ଏ କଳିଙ୍ଗ ରାଜ ସିଂହାସନରେ ଯୁବରାଜ ପଦରେ ଅଭିଷିକ୍ତ କରିଥାନ୍ତେ। କଣ କରିବା କଣ କରିବା? ସେନାପତି ବଳବନ୍ତ, ଆଜ୍ଞା ମହାରାଜ, ତାକୁ କାହିଁକି ବଞ୍ଚିବାକୁ ଦେଲ? ହେଲେ ମୁଁ କଣ କରିବି? ସେ ଗୋଟେ ଆମର ରାଜମାତା, ଦେହରେ କେମିତି ହାତ ଉଠେଇ ସେଇଠି ତାକୁ ଶେଷ କରିଦେଇଥାନ୍ତୁ। ଏ ସେନାପତି ବଳବନ୍ତ, ଆଜ୍ଞା ମହାରାଜ, ତମେ ଶୀଘ୍ର ଯାଇ ସେ କାଳ ନାଗୁଣୀକୁ ଜୀବନରେ ମାରିଦିଅ। ଯୋଉ ପାପ କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି ମହାରାଣୀ, ହେଲେ ସେ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ଆପଣ କରିବେ, ଆପଣଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ ହେବେ। ହେଲେ ଆମକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଆମ ମାମୁଁ ଅଛନ୍ତି। ଏ ମାମୁଁ, ମହାରାଣୀ ଏ କୋଉଠି ବି ଥିବେ, ଅତି ଶୀଘ୍ର ମହାରାଜାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ କର। ନା ବଳବନ୍ତ, ମହାରାଜ, ମୁଁ ସେ କାଳ ନାଗୁଣୀର ମୁହଁ ଦେଖିବାକୁ ବଳବନ୍ତ ଜୟନ୍ତ ମୋ ପୁତ୍ର ଜୟନ୍ତ। ମହାରାଜ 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 ମହାରାଜ, ଆପଣଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ମହାରାଣୀ ଉପସ୍ଥିତ ହେଇଗଲି। ସ୍ୱାମୀ, ମହାରାଣୀ ଯୋଉଟା ଭୁଲ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆମର ସବୁ ସର୍ବନାଶ ହୋଇଯାଇଛି ସ୍ୱାମୀ। କଣ ପାଇଁ? ସ୍ୱାମୀ, ଆମ ଜୟନ୍ତ ଆଉ କିଏ? ଏ ଦୁନିଆରେ ନାହାନ୍ତି। କିଏ କାହାର ସ୍ୱାମୀ? ଆପଣ ଆପଣ ବୋଧେ ସେମିତି କହିଛନ୍ତି କାହିଁକି? ହଁ ସ୍ୱାମୀ, ଆମେ ଅରଣ୍ୟକୁ ବ୍ରହ୍ମ କମଲ ଫୁଲ ପାଇଁ ଯାଇଥିଲୁ। ଆଉ ବ୍ରହ୍ମ ଫୁଲକୁ ଧରିକି ଫେରିବା ସମୟରେ ଦେଖିଲୁ ଯେ ତାଙ୍କୁ ଗୋଟିଏ ବ୍ୟାଘ୍ର ଖାଇ ଯାଉଥିଲା। ବାଘ ଖାଇନି ଡାହାଣ
କାହାଣୀ ନା ଆପଣ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ଆପଣ ତ ଜାଣିଛନ୍ତି ସୁଶାନ୍ତ ଠାରୁ ଜୟନ୍ତକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ବାଘୁଣୀ ସାଜି ତୁମ ଜୟନ୍ତକୁ ଖାଇ ଦେଇଛୁ ନା ଆପଣ ମୋତେ ଏତେ ବଡ଼ ବୋଝ ଲଦି ଦେଇଛନ୍ତି କାହିଁକି ତୁ ମୋ ଜୟନ୍ତକୁ ମାରି ଦେଇଛୁ ଚଣ୍ଡାଲି ରାଣୀ ପ୍ରିୟଙ୍କା ଚଣ୍ଡାଲି ରାଣୀ ପ୍ରିୟଙ୍କା କର୍ମ ଚାଲୁ ଚଣ୍ଡାଲି ରାଣୀ ପ୍ରିୟଙ୍କା ସପତୁଣି ଅହଙ୍କାରୀ ସପତୁଣି पुत्रku नसीलूला चंडाली रानी प्रियंका एक कर्म कालूला चंडाली रानी प्रियंका हरे कृष्ण कृष्ण ଯୁବରାଜ ପଦେ ପୁତ୍ର ହୋଇଥିଲା ଅଭିଷେକ ମାମୁ ଘର ନେବି କହି ଭୁଲାଇଲୁ ମତେ ତୁତ ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଇ ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଇ କି ଯଶ ପାଇଲୁ काल नागुणी छंदमयी पिचासी कलिंग राज सिंहासन पाई मो ज्येष्ठ पुत्र जयंत को मारी देलु आमर एठी किछि भूल नाही नागुणी ए महारानी भूल करिसंती तू मते कहिथिले तो पुत्र सुशांत को मो हसी हसी राज सिंहासन रे युवराज पदरे अभिषिक्त करितांतो कलिंग राज सिंहासन पाए जीवन रे मारी देलु आपण मते सेमिति कहउछथि काईकी एते कहला पर भी मते विश्वास करूनी काहीकी मुझे काहीकी मारबी ए कळना गणे तू जते बेले मो ज्येष्ठ पुत्र जयंत को मारी देइछो हेले तते भी मो बंचिबा को देबिनी आपण सेमिति कहतरी तते भी मो बंचिबा को देबिनी ना स्वामी आपण मते सेमिति कहतरी एठी तो तंटी चिपी शेष करी देबी
ପ୍ରିୟଙ୍କା ମହାରାଣୀ ଖେଳଟା କେମିତି ଲାଗିଲା ଲୋ? ଆମେ ବଡ଼ ଭକ୍ତ ହଁ। ଖେଳଟା ତ ସମାପ୍ତ ହେଇଯାଇଛି ନାଇଁ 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 କାହିଁକି ଆରେ ତମ ଖେଳ ସିନା ସମାପ୍ତ ହେଲା ହେଲେ ମୋ ଫାଇନାଲ ଖେଳଟା ବାକି ରହିଯାଏ। ସଡ଼ିକ ଅଛି କଣ ଆଉ ଅଳ୍ପ ସମୟରେ ଆମ ଏ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ରାଜ ଅଭିଷେକ କରି ରାଜ୍ୟ ଅଭିଷେକ କରି ମୋ ପୁଅ ସୁଶାନ୍ତ ହେବ ତମ ପୁଅ ଏ କଳିଙ୍ଗ ସୁଶାନ୍ତ। ରାଜ୍ୟରେ ରାଜ ହେବ। ପ୍ରିୟଙ୍କା ମହାରାଣୀ ଘୋଡ଼ାମୟୀ ସଡ଼ିକ ଅଛି ତୋତେ ଲାଜ ସରମ କିଛି ଚୁପ କରି କାଛି ଭାଇ ସହିତ ଚୁପ୍ କରୁଛୁ ଏତେ କମ ସମୟରେ ତୁ ବଦଳି ଯାଉଛୁ କାହିଁକି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଦଳିବି କାହିଁକି କାହିଁକି ନା ସମୟ ଆସିଲା। ହେଲେ କଣ କହୁଛୁ ତୁ ଆରେ ତୋ ପୁଅ ସୁଶାନ୍ତ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେବାର ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଥାଉ। ତାମାନେ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ତୁ ଯା ହେଲେ ସଡ଼ିକ ଅଛି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରିଛୁ ସେତେ ଶୀଘ୍ର ଏ ରାଜ ମୁକୁଟ ମତେ ଦେଇଦେ। ରାଜ ମଗୁଟ ହଁ ଇଏ ମାମୁ ରାଜା ମୁକୁଟ ପୁଣି ତା ହସ୍ତରେ ଆମେ ସମର୍ପଣ କରିବୁ। ଆମକୁ ଜଣେ ଦାନ କରିଛି ତାକୁ ପୁଣି ଆମେ ଦାନ କରିବା। ସଡ଼ିକ ଅଛି ଆରେ ଘୋଡ଼ାମୟୀ ହବେ ପ୍ରିୟଙ୍କା ମହାରାଣୀ ତୋ ତମ ବସା କୁକୁର ତୋତେ ତ ଲାଜ ଲାଗିବା କଥା। ଶୁଣ ମୁଁ ଜାଣିଛି ଏ ରାଜ ମୁକୁଟ ତ ମସ୍ତକରେ ଶୋଭା ପାଇବନି ବେ। କାହିଁକି ପାଇବନି? ହଁ ବର୍ତ୍ତମାନ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ମୁଁ ହେଲି ରାଜା ନା ଆଉ ମୋ ମାମୁଁ ହେଲେ ଏ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ମହାମନ୍ତ୍ରୀ। ତ ଏଇଆକୁ କରିବା ପାଇଁ କେବେ ବି ଦେବିନି। ପ୍ରଥମରେ ରାମଚନ୍ଦ୍ର ପରି ପୁତ୍ରକୁ ଜୀବନରେ ହତ୍ୟା କରିଥାନ୍ତି। କଣ କହୁଛୁ ଦ୍ୱିତୀୟରେ ଦଶରଥ ପରି ରାଜା ନିଜ ସ୍ୱାମୀକୁ ନିଜ ମରଣ ବାଟରେ ଠେଲିଛି। ସଡ଼ିକ ଅଛି ତୁ ଗୋଟେ ନାରୀ ନୁହଁ ନାରୀ ସମାଜ ପାଇଁ ଗୋଟେ କଳଙ୍କିଣୀ। ତୋରି କଥାରେ ପଡ଼ି ଆଜି ମୁଁ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ଭଳି ପୁଅକୁ ଏ ଘରରୁ ବିଦାୟ କରି ସାରିଛି। ବଢିଆ କରିଛୁ ବଢିଆ। ତୋରି କଥାରେ ପଡ଼ି ଆଜି ମୁଁ ତୁ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ତୁ ନିଜେ ମୋ ଆଗରେ ମାରି ଦେଇଛୁ। ଭଲ କରିଛଲ। ସେଥିପାଇଁ କଣ ହେଲା? ହେଲେ ତୋତେ ଯୋଉ ମୁଁ ଜୀବନ ଛାଡ଼ି ଯାହା ଯୋଉ ତତେ ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି। ଯିବା କଥା ସେ ଚାଲିଗଲା। ହେଲେ କଣ ସେଥିପାଇଁ କଣ ସଡ଼ିକ ଅଛି ତୋତେ ମୁଁ ଏ କଳିଙ୍ଗରେ ରାଜା ହେବା ପାଇଁ କେବେ ବି ଦେବିନି। କାହିଁକି ଦେବନି? ଯେତେ ହେଇଗଲି ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ସେତେ ଶୀଘ୍ର ରାଜା ମୁକୁଟ ଦେଇଦେ କହୁଛି। ତୋ ହସ୍ତରେ ସମର୍ପଣ ହଁ। କରିବି। ଠିକ ଅଛି ଦେଇଦେ କହୁଛି। ସମର୍ପଣ କରିବା ପୂର୍ବରୁ ହେଲେ କଣ କରିବାକୁ ହବ? କଣ କରିବା କି? ଶୁଣ! କଣ ଏ ଦର୍ଶକ ସଭା ଏ ମଞ୍ଚରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଥିବା ସମସ୍ତ ନାରୀକୁ ମୁଁ ଘୋଷଣା କରୁଛି କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ ଏ ନାରୀ ଯେମିତି କର୍ମ କରିଛି ଆଉ ଏ ମଞ୍ଚରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଥିବା ନାରୀମାନଙ୍କୁ ମୁଁ ଘୋଷଣା କରୁଛି ଏ ମଞ୍ଚର ନାରୀମାନେ ଯଦି ଏମିତି କର୍ମ କରିବେ ତାହେଲେ ନର୍କରୁ ନର୍କରେ ପଡ଼ିବେ। ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ସେତେ ଶୀଘ୍ର ରାଜା ମୁକୁଟ ଦେଇଦେ। ଚାଳି ଯା କହୁଛି। ହେଲେ ମୋ ଶେଷ କାମ ସରିଲା ପରେ କହିଲି ପରେ ଥୋକ୍ ତ ଖେଳ ସରିଲା ମାମୁ ଭଣଞ୍ଜାର ଖେଳ ଆରମ୍ଭ ହବେ ଶୁଣ, ଆଜି ତୋତେ ମୁଁ ଏଇ ମଞ୍ଚରେ ବିଧବା ସଜାଇ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରେ
ভিকাରୁণী বনেই এ মামা এ রাজ্য মুকুটাটাকে যত্ନରେ রখিথ ମବଖଗୁଆ कर पाई ମବଖଗୁଆ କଣ କହୁଥିଲ କଣ କହୁଥିଲ ନିଜେ ଭାଙ୍ଗିଦେଲୁ ନିଜ ସଂସାର ସମୟଟା ଖେଳୁଛି ବିଚିତ୍ର ପରଦେଶୀ ମେଘ ଯେବେ ପରଦେଶୀ ମେଘ ଯେବେ ଯାଏ ପର କରି ଶ୍ରାବଣ ନଥାଇ ସତେ ଶ୍ରାବଣ ନଥାଇ ସତେ ଲୁହ ପଡ଼େ ଝରି নিরীহয় মন মোর নিরীহয় মন মোর কহে কান্দ কান্দ দুঃখ দেই গলা দরদি বন্ধু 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 ଗଛରୁ ଖସିଲେ ଥରେ ଶୁଖିଲା ପତର ପବନର ଭରସାରେ ଖୋଜେ ବାଟ ତାର ଗଛରୁ ଖସିଲେ ଥରେ ଶୁଖିଲା ପତର ପବନର ଭରସାରେ ଖୋଜେ ବାଟ ତାର ମଣିଷ ଜୀବନ ଯେବେ ହୋଇବେ ସାରା ଉପର ବାଲା ବି ତାକୁ ଦିଏ ନା ସାରା ସବୁ ମନେ ଛଳନାର ସବୁ ମନେ ଛଳନାର ଭରିଛି ଅଳନ୍ଧୁ দুঃখ দেই গলা দরদি বন্ধু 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 উঠা ଆଉ ଜୀବନରେ ଯଦି ଏମିତି କର୍ମ କରିବୁ ଏ ମାଟିରେ ଗାତ ଖୋଳି ତୋତେ ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପୋତିଦେବି
ଜୀବନ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟର ନୂଆ ନୂଆ ଶାସନ ଆରମ୍ଭ କରି ଉପରବାଲା ବି ତାକୁ ଦିଏ ନା ସର ସବୁ ମନେ ଛଳନାର ସବୁ ମନେ ଛଳନାର ଭରିଛି ଅଳନ୍ଧ দুঃখ দেগা তারা দি বন্ধু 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 ହେ ମା ବାସନ୍ତୀ ଦେବୀ ମୁଁ ତ ତମ ପୂଜାରୀ କେବେ ଅବହେଳା କରିନି ମା ହେଲେ ତୁମେ ମୋତେ ଏମିତି କଷ୍ଟ ଦେଉଛ କାହିଁକି ହଁ ସମସ୍ତ ମାବାସୀମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଆଜିକାଲି ପର କଥାରେ ପଡ଼ିଲେ ନିଜ ସଂସାର ଭାଙ୍ଗିଯାଏ ସେମିତି ଆଜି ମୁଁ ପର କଥାରେ ପଡ଼ି ନିଜେ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି ନିଜ ସଂସାରକୁ ଆଉ ମୁଁ ତ ଜଣେ ପତରା ଭିକାରୀ ଯାଏ ଏ ପଛପଟରେ ଗୋଟେ ଗାଁ ଜଣା ପଡୁଛି ସେ ଗାଁରେ ଯାଇ ଭିକ ମାଗି ଜୀବନ ଯାପନ କରିବି কৃষ্ণ কৃষ্ণ হরে হরে যা হো মোর ভাগ্য থিলা বলি মোর ভঞ্জা সঙ্গে লড়ি লড়ি বুলুছে নাই নাই মোর বড়লি অছে হেলে এবে মুই মহামন্ত্রী অছে সানলি গুট নিয়াতি ডগরা বাকে পড়বা যা হো এ ভেলুয়া পত্রে টিকে নাই নাই লাজ লাগুছে পুয়া हे गोचा तले लुकी दिसी से पिला लंबा पिला असकर जिंदूर गुटा दी देला जे पुआ मोटा उटी बैंड हिजी थिला ना हो हे गोचा तले छन लुकी थी से गारंटी नि से ना दोदा
देखबा ए पुणी की क्या पूरा माड़ी बसी अछि क्या डर भयर मु क्या एगुड़ा ओ सकुआ बिकियानी चाह सकुआ माछ गिनबा के ए ननी हाँ एगो सकुआ वाली 150 रुपया देगा। तेरे बाप तेरे बाप तेरे बाप 150 रुपया मिलेगा बोलता है। अच्छा ए ननी हाँ भारी सुंदर लागू छगो ए धांगरा ओ सकुआ बिकियानी चाहे सकुआ माछ घिनवा की कहता जे क्या सकुआ माछ हाय ये बुआ जाओ मोर भाग्य ने सकुआ वाली गोट मिली छे मोर बोली खाली तेंगरी तेंगरी उठले बसले खाली नुड़ा पोता करी करी हेरे टुरा पुरा दातन डिस्टर्ब करू छी मेल छा क्या क्या ए ननी हाँ एगो सकुआ वाली कहा ग धांगरा ए ननी हाँ इटा भेलुआ पदर 15 टका आय ह धांगरा चाहू पासी पुकारे गोटे खोरी जीवा बुआ क्या बोलू छ है गो है ए सकुआ वाली कहा ग तमर सकुआ केते टका न देबो गो बोलू ए धांगरा ओ 200 टका किलो 150 रुपया देगा। 150 रुपया देगा। ए धांगरा ओ सब सकुआ ना वाला 150 टका किलो कर देबी हा सोते के हाय पूरा मस्त अच्छे रे बुआ सुनो तो हम काना काना सुन तो मापरू ए सुकुआ वाली हाँ हेले अरु काना किछि नहीं कोई बना का ए धांगरा ओ केंदू बांदर सकुआ वाली अच्छा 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 मुई सकुआ नीचे सोते के सकुआ गिना वाली तम के डाकू छे सोते के सुंदर सुंदर मीठा मीठा पूरा मामन घेनी आशा का बुआमन घेनी आशा को केंदू बंदन सकुआ बिकियानी छे
कली सुनीचा के हाँ ए सुकुआ वाले हाँ ए ननी तोर पांजल खोली दीछे रे ए धांगरा ओ केते सुंदरी बया सकुआ बिकिने मासा सकुआ बिकी बिकी साथे हो काले कीवा আমার বয়সা Maman kini asaka, buaman kini asaka, yendu badanu sakwa biki anija. Maman kini asaka, buaman kini asaka, yendu badanu sakwa biki anija. ए ननी सुकुआ वाले कहा गो धांगरा पूरा पूरा भेलुआ बटन पूरा झाल मुड़ भौंतरी जो रे ननी साकटिया ए ननी सुकुआ वाले कहा गा हे गो ननी हाँ हेले तमर नाटा ओ मरना सुनबा के हाँ हाँ बोलू छे गो साकटिया धांगरा हाँ ए धांगरा ओ मंदे कब सुना को मरना हाँ बोलू छे गो ए धांगरा ओ कली मरना बिजली है हे सुकुआ वाले कहा गा हेले तमर ना बिजली है हाय हाय धांगरा वाहे दिल लगे पूरा चड़क चड़क मारू छे रे बिजली ए धांगरा ओ मरना तो सुन ला हाँ हेले तमन्ना मके नहीं कैला जे मोर ना सुनबो भेल हाय हाय ए नानी बिजली कहा धांगरा ठीक अच्छे गो हे हे ला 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 हे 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 ला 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 हे
चला कथे रे तोरे नैना तालू तुला फोटो देबे हो मोटा छाड़ा हो ए ननी बिजली का ग धांगरा है गो बिजली पूरा झालमुड़ घोंसरी दुछरे ननी ए धांगरा ओ तमन्ना कहा हो जिमाना मुन्ना सुनबो भे हाय हा वाह मुन्ना सुन ले तो साली नहीं आसे ना पोत बटलात मारू छी बोलू छम ए ननी बिजली का धांगरा मुझ छाड़ीले रोड़ी का बेला मुझ छाड़ीले रोड़ी साता किया समस्त जे संडोरी मोर ना होचे सुरपनो का घड़घड़ी जागा जानी देसी छाड़ी मोर नाक कान भी उल्टी जो छाड़ो छाड़ो हमर गाय ए धांगरा ओ खांता का नहीं छाड़ा हो मसका सब गांधी जीवा जानी क्या काना कर दिले ननी ए धांगरा ओ जिमाना हो ए पड़ाड़े सकवा बिकिना मो सते के होए काल के नुआ वर्षा আছে জানি চা ए ननी बिजली কাহা हेले कोता पदे कोमी बोलू छे गो কাহানি যে है गो बिजली কাহা ধাংরা भारी सुंदर लागू छ गो সাতা কে हाँ ए बिजली हाँ तमर चौका में जिनटा गोलाप फूल पूरा मती मती करी भमर भमर पूरा अछि रे ननी पूरा मोर मनटा के पूरा घाटी नो छिन रे बिजली साता किया हाँ, ए बिजली हाँ हेले विवाह हेलो ना का नहीं हो ধাংরা ছাড়ো ওটা কেস দিও आ ছাড়ো ওটা কেস দিও ए बुआ तुम धर रे ए बिजली हाँ चौका मुहे लंबा बेनी साज जे कितनी ननी कहू जरे कथा दिके माँ हे मेरा दिल हे मेरी जान बुढ़ी बाबा
ए नानी बिजली कह धांगरा हेले मोर काम को बार टिके अच्छे गो नानी हेले शीघ्र जीवा के हबारे नानी ठीक है धांगरा हेले मोर लगे पूरा फिटिंग तो ना एगो बिजली हाँ हेले शीघ्र जीवा गो नानी ठीक है হে ভগবান নীলমাধব আজকে 17 বর্ষর তলর কথা ভগবান মুই মিশা ই ঘোর জঙ্গলকে শিকার করবার লাগি আসিছিলি কেন রাজা ঘর ঝি ভলিয়া দিশুছে তাহাকে তার মা বুয়া ই জঙ্গলের পখান ছাই তলে ছাড়ি করি পলেই গেলা ভগবান সে ছুয়াটা বহুত কান্দুথিলা মুই তার কন্দনাকে সহি নেই পারি আর মুই আনি করি পোষা পালা করিছে বড় করিছে আর মুই তাকে না দিছে মঞ্জরি হেলে হ্যাঁ ঝিমকে মোর বেটি মঞ্জরি কহলা হে বা আরে তুই জান ই জঙ্গল নু মুর্গ গোটে মারি করি আনবু বলি সেথির লাগি মুই মিশা ই ধুনসর ধরি করি বাহারিছে হেলে তো ইনে তো কিছু চেরে চুরমুল কি জন্তু ফন্তু গোটে ই মনুষ নেই দেখলা হো ইহাদে দিশুছে ঘোর জঙ্গল সেনে টিকে যাই করে দেখছি কিছু সমর কুর্রা গোটে মিললা বেলে মারি করি মোর সবর সাইকে নেমি देखली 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 रे मुर्गा हैज मुई तो के मारी करी मोर सबर साई के नेमी
ଧାଇଛି ସବର ରାଜା ବାଘୁଆ ସଦାର ଧନୁ ତୀର ଧରି ବନେ କରୋଇ ଶିକାର ধমনা কাঠ ধনুরে জকি টাণে তীক্ষ্ণ সরে ধমনা কাঠ ধনুরে জকি টাণে তীক্ষ্ণ সরে গগন ভেদি শুভাই কর্ম কটঙ্কার ধাইছি সবর রাজা বাঘুয়া সদার মৃগ পছে গোড়াইলা লক্ষরে তীর বিন্দিলা মৃগ পছে গোড়াইলা লক্ষরে তীর বিন্দিলা বারম্বার মারি স্বর ধরিলা শিকার প্রাণ হারি কুরঙ্গি যে মরিলা সেঠার